नाज़रीन, आज भारत का यौम जमहूरिया यौम सोग और यौम स्याह के तौर पर जो मनाया गया, और आज जो नई दिल्ली के मनाजर आपने देखे थोड़ी देर पहले कि सिखों ने अपना परचम लहराया और जिस तरीके से एक ट्रैक्टर, हज़ारों ट्रैक्टरों की जो रैली थी वो नई दिल्ली के अंदर आपको नज़र आई। और ये सिखों की और किसानों की ये जो धरना है ये करसे से मोदी हुकूमत के नाक में दम किए हुए है। अब मुस्तकबिल का मंजरनामा आपके सामने बखूबी आपको समझ आ सकता है। ये आज का हमारा पहला मौजू है। और ये सब यौम जमहूरिया, जो नाम नेहाद जमहूरियत कहा जाता है भारत की कि सबसे बड़ी जमहूरियत है, और उस जमहूरियत के माथे के ऊपर जिस तरीके से किसानों ने भी एक आवाज़ उठाई, और आज वो जो लाल किले पे परचम किसी और ने लहराना था आज सिखों ने लहरा दिया है। वो भी वक्त आएगा, लेकिन एक रहसल आज हो गई है कि सिखों ने अपना परचम जो है वो लाल किले पर लहरा दिया है। और जो मंजर था, जिस तरीके से एक रोब दबदबा होता है यौम जमहूरिया का, आज ऐसे लग रहा था कि शायद पता नहीं कुछ और ही चक्कर। देखिए 26 मार्च 1950 को 1935 का जो इंडिया एक्ट था वो खत्म होके एक आइन बना था। सही है। और उस आइन को बनाया था अम्बेडकर ने। अम्बेडकर बेसिकली एक दलित था और कहा जाता था कि इंडिया ने एक सेकुलर आइन बनाया है। उस आइन के अंदर उन्होंने शिरकत के लिए दावत दी थी गोलवारकर और सावरकर को, जो कि आरएसएस के सरबराह थे। तो उन्होंने कहा था हम इस आइन को नहीं मानते। सही। इंडिया का जो तिरंगे की झंडे है उसकी बदकिस्मती देखें, वीर चक्रा और दो रोवर सफेद के 1947 से लेके अब तक अक्सरियत उस झंडे को उतार के उसकी जगह नारंगी रंग का अपना गैरवा झंडा लहराना चाहती है और कहती है कि ये झंडा जब तक नहीं लहराएगा हम तिरंगे को नहीं मानते। सही। कश्मीर चाहते हैं कि हम पाकिस्तान के साथ रहें, वो इंडिया के परचम को नहीं मानते, पाकिस्तान के परचम में अपनी लाशें दफन करते हैं। इंडिया की पूरी इस्टेब्लिशमेंट दो ताकतों पे बेस करती थी, एक सिख और दूसरे गोरखे। गोरखे नेपाल के इलाके से थे और गोरखों के साथ उनकी जंग जो है गुज़श्ता 8 साल से इतनी शदीद हो चुकी है कि कभी वो उसका फिक्र सुन लें। वो जो उसने वीडियो बनाई है, वो जो नाबीना उनका वो है नेपाल का वो जो एंकर है, हैरान कन, उसने कहा हमारे बगैर तुम थे ही नहीं कुछ। दूसरा सिख थे। आज सिखों ने देखें, ये जो पूरा इलाका है लाहौर लाल किले का, इस लाल किले से सीधा एक रास्ता जाता है जो जमुना दरिया के ऊपर जाता है। इस जमुना दरिया को अपनी बुनियादी तौर पर अपनी राजधानी का एक बेसिस बनाने के लिए, क्योंकि लाल किला बहुत लेटर डेवलपमेंट है, मुसलमानों की जो असल जगह थी वो बेसिकली है जहां अपना उनका है उनका मज़ार जो है निजामुद्दीन औलिया के जो मुर्शिद थे उनका मज़ार, जहां पर कुतुब मीनार है और ये मोइनुद्दीन चिश्ती उनसे बीच में जो आते हैं, अच्छा उनका मज़ार है। ये जो दिल्ली से 15-20 मील दूर है। महरोली असल हेडक्वार्टर था वहीं पर। ये तो दिल्ली बेसिकली शाहजहानाबाद थे ना, शाहजहां ने अभी कल आबाद की और वहीं पर उसमें जो किला बना और सब कुछ बना। इसके साथ जमुना का दरिया है। सही। उस दरिया के किनारे हिंदुओं ने एक बहुत बड़ा टेंपल बनाया जिसको कहते हैं अक्षयधार टेंपल। इसके बारे में वो कहते हैं कि ये ताजमहल से बड़ी चीज है और अरबों रुपया उस पर खर्च किया। मैं जब गया था तो अडवाणी ने खास तौर पे कहा था आप इसको देखे बगैर आपको मैं इंडिया से वापस नहीं जाने दूंगा। और हमने देखा था वो अंडरग्राउंड सारा कुछ ऊपर ये वो क्या क्या चीजें इसमें लगाई हुई हैं। वो ऑलमोस्ट गोल्डन टेंपल ही बना हुआ है, क्योंकि गोल्डन का मतलब सुनहरा सा। वहां पर ये लोग गए हैं पहले, और वो गाजियाबाद का इलाका है, वो इलाका है, उस इलाके में जाके लोग इकट्ठे हुए हैं। इन्होंने अपनी ट्रॉलीज के ऊपर इंडिया के परचम लगाए हुए थे, तिरंगे, लेकिन इनकी जेब में वो पीला परचम था। आप कभी किसी गुरुद्वारे में जाए ना, तो गुरुद्वारे में कलश के साथ एक बहुत लंबा सा डंडा होता है। हाँ। हमारे यहां भी होते हैं लेकिन किसी और जगह बहुत लंबा डंडा होता है, और डंडे के इर्द गिर्द पीले रंग का जो है ना वो बना होता है, बसंत रंग कहते हैं, मैनू रंग दे बसंती चोला, ये खास तौर पे उनका नारा होता है सिखों का। उसके ऊपर वो एक झंडा लहराया होता है
جو کہ بیسیکلی کہتے ہیں کہ یہ گرو ارجن نے جھنڈا دیا تھا ان کو، سکھوں کا واریر کا جھنڈا ہے، اور وہ کہتے ہیں ہم ہر آکوپیشن کے خلاف اس جھنڈے کو لے کے اٹھتے ہیں۔ خالصتان کا جھنڈا آج یا کل کی بات ہے، یہ وہ جھنڈا ہے جو ریفیوٹ کرتا ہے ہر اس شخص کو جو اس دھرتی کے اوپر غاصب ہے، جو اس دھرتی کے اوپر ظالم ہے، جو اس دھرتی کے اوپر قبضہ کرنے والا ہے۔ اسی لیے انہوں نے خالصتان کے جھنڈے کو نہیں لہرایا، اس نے اس جھنڈے کو لہرایا ہے کہ یہ ہماری دھرتی ہے۔ اس لیے کہ رنجیت سنگھ کا جو یہ دلی ہے پارٹ آف پنجاب رہا ہے۔ ایک تو وہ کہتے ہیں 3 حصوں میں آپ نے تقسیم کیا، آپ اندازہ کریں کہ ترنگے کے خلاف اکثریت بھی ہے اور ترنگے کے خلاف یہ اقلیت بھی ہے، مسلمان اقلیت بھی ہے، اور 13 سٹیٹس جو ہیں سلگری سٹیٹ، وہ جو سلگری کوریڈور والے سٹیٹ، 7 سٹیٹ جو 7 سسٹرز کہتے ہیں وہ بھی ہیں۔ بدقسمتی کی عالم یہ ہے کہ اس نے جو مجھے باتیں یاد آتی ہیں اس نابینا اینکر کی، اس نے کہا you had never been a united India۔ تم کہتے ہو کہ انگریز نے تم پہ رول کیا، جھوٹ بولتے ہو، انگریز نے تم کو یونائٹ کیا۔ تم تو 500-550 ریاستیں تھیں، اس کے اندر تقسیم تھے، تم نے کبھی زندگی میں سوچا نہیں تھا کہ ایک ملک ہو سکو، تمہیں انگریز نے یونائٹ کیا ہے، اس کی انگریز کی تمہارے پر مہربانی ہے۔ اور جب انگریز یہاں سے گیا ہے تو سب سے پہلے نیپال آزاد ہوا ہے، اور ہمارے گورکھوں نے اپنے آپ کی آزادی حاصل کی ہے، تم تو بہت لیٹر پیریڈ کے آزاد۔ تو اصل مسئلہ یہ ہے کہ جو اکثریت جس کو جو یونائٹ کرنا چاہتے ہیں وہ ہے۔ تو ایک بات جو رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی حدیث پڑھ کے آج سے 30 سال پہلے کبھی میں سوچتا تھا کہ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم نے جمع کا لفظ کیوں استعمال کیا ہے۔ جمع کے صیغے سے پتہ چلتا ہے کہ مملوک، ٹھیک، ملوک کا لفظ استعمال کیا ہے کہ بادشاہوں کے تم لے کے آؤ گے اس کے اوپر، کہ بادشاہ جو ہیں ان کو تم، اس کا مطلب یہ ہے کہ انڈیا میں ایک بندے کی حکومت نہیں ہوگی، شرادہ بکھر جائے گا، شرادہ بکھر جائے گا، چھوٹے چھوٹے۔ اور آپ دیکھیں کہ پیرالائزڈ، ایک فائر نہیں کر سکے اس بندے کو جو اس سے جھنڈا اتار کے، اور جھنڈا اسے پھینکا ہے۔ جب وہ غازی آباد کے سے نکل رہے تھے، اصل میں 2 مختلف قسم کے بریجز چلتے ہیں، ان کے ہاں انڈر گراؤنڈ ہے وہ جو میٹرو ہے، لیکن کہیں کہیں باہر نکل آتی ہے، مثلا نظام الدین کے پاس آ کے جو ریلوے اسٹیشن ہے وہاں باہر نکل آتی ہے، پھر اور جگہ باہر نکل آتی ہے، سینٹرل اس کے اندر جو کرول باغ کا علاقہ ہے یا جو دریبے کا علاقہ، اس جگہ وہ انڈر گراؤنڈ چلتی رہتی ہے۔ اس علاقے کے اندر جب وہ نکلے ہیں باہر تو 2 پلوں کے درمیان وہ گھومے، اور پھر جب آنسو گیس کی شیل کے اندر جس طرح وہ ہجوم بڑا ہے، عثمان صاحب میں تو حیران رہ گیا، اور جس طرح وہ بندروں کی طرح وہ ڈنڈے پہ چڑھ کے اس نے وہ لگایا ہے، پریکٹس کی ہوگی، نہیں پریکٹس اسی کو یہاں لگاتے ہیں، اپنا وہ جھنڈا بدلتے ہیں تو لگاتے ہیں۔ اب دیکھیں وہ یوں کر کے پتہ نہیں کتنے سرکس سے بندے آئے ہوں گے جنہوں نے کہا کر لگے، اور ان کو کوئی پرواہ نہیں، اور کتنے عرصے سے وہ وہاں بیٹھے ہوئے۔ اس کی بنیادی وجہ یہ ہے کہ مودی کو ایک ٹاسک دے کے بھیجا گیا تھا، ٹاسک اس کی طرف سے۔ اچھا، مودی کا آج حلیہ دیکھا اپنے داڑھی نہیں، وہ تو اس کو کہا گیا ہے، اس کو کہا گیا ہے، اس کا بھی تھوڑی سی بات، اس کو یہ کہا گیا ہے کہ جب اگر تم نے داڑھی کاٹ دی تو پھر تمہارا اقتدار ختم ہو جائے۔ اتنے بھی کوئی پیر نہیں، کوئی ہوتا پیر بھی مضبوط ہے، کچھ زبردست کر رہے، اس کو یہ کہا گیا ہے بال بھی بڑھانے ہیں اور داڑھی بھی تم نے رکھنی ہے، کیونکہ بیسیکلی یہ ان کے ہاں بھی ایک تصور ہے، پنڈتوں کے ہاں بھی۔ آپ نے دیکھا ہوگا کہ جب پنڈت چلا جاتا ہے نا کسی جگہ، اس میں اپنا ایکسکلوژن میں، تو اس وقت وہ اپنے آپ کے اوپر ایک دھارمک قسم کی کیفیت میں تاریخ، لباس نہیں پہنے گا، بہت کم لباس پہنے گا، اس کے بعد بال بڑھا لے گا کسی طور پر بھی۔ سکھوں کے ہاں تو بال بالکل ختم ہی، ان کے بال کو تو ہاتھ لگانا، اگرچہ اب تھوڑا بہت انہوں نے اس کو دے دیا ہوا ہے، ریلیکس کر دیا ہوا ہے، امرت نہیں پیتے، لیکن مودی تو اس کے حساب سے چلتا ہے۔ دیکھیں انڈیا جو ہے نا، اس میں پی ایچ ڈی بندہ بھی ہوگا، جس نے سائنٹیفک ایتھکس میں پی ایچ ڈی کی ہوگی، سب کچھ کیا ہوگا، وہ گھر آئے گا اور شادی کرنے کے لیے اگر وہ ڈیٹ لے رہا ہوگا تو یہ نہیں دیکھے گا کہ اس کو امریکہ میں چھٹیاں کب ملنی ہیں، وہ جنم کنڈلی نکال کے مہورت نکالا جاتا ہے، اور اس مہورت کے تحت لکھا جاتا ہے۔ آپ نے ایک جنتری یہاں پر پاکستان میں ملتی ہے، دیوی دیال کی جنتری، یہ جوتش کی بہت مشہور جنتری ہے، انہوں نے جو بہت پرانی لال کتاب تھی وہ نکال کے تو اس کو رکھا تھا۔ اب وہ باقاعدہ پنڈت جو ہے وہ مہورت کے دوران وہ پڑھتا ہے۔ اب میں کبھی کبھی ان سے سوال کرتا ہوں، دوست ہیں بہت سارے، کہ بھئی وہ مہورت میں نکال کے اس نے پڑھ لیا تو پھر تمہیں طلاق کیوں ہوتی ہے؟ تو پھر تو طلاق بالکل نہیں، جب اس کے حساب سے پھر وہ ایک خاص ایک لفظ ہے
आठवां जो उसमें मंगल कहते हैं मार्स, आठवां जो घर है मैरिज का सातवां होता है, आठवां सात घर में अगर मंगल हो सितारा उनके जायके के मुताबिक तो उसको कहते हैं मंगलीक हो गया, तो उसका जो खामन मर जाते हैं। आपको याद होगा कि ऐश्वर्या राय, अमिताभ बच्चन मतलब वर्ल्डली वाइड लोग समझे जाते हैं, सारा कुछ होता है। वो मैं उस वहीं था जब वो काशी विश्वनाथ के मंदिर में उसको लेके आए थे और वो उसके बकायदा दरख्त से शादी की और दरख्त जल गया और उसके बाद किसी बंदर से शादी की तो बंदर मर गया। मैं क्या इस तरह अगर शुरू हो जाए तो बंदर तो भागने शुरू हो जाएंगे। असल मसला उस्मान साहब ये है कि इंडिया का जो वेस्टर्न बॉर्डर है इट इज अनसेफ नाउ। नीचे बहरा अरब के साथ तो ठीक है, वहां बॉम्बे है, अहमदाबाद है, सारा कुछ है, सूरत का इलाका है, गोवा का इलाका है, लेकिन जो फिजिकल बॉर्डर है वो शुरू होता है कारगिल ऑनवर्ड, लद्दाख से शुरू। झड़प भी हुई है कल झड़प। कारगिल में मुसलमान हैं सारे के सारे, चलते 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 जम्मू तक तो मुसलमान आते हैं, क्योंकि जम्मू शहर में हिंदू हैं लेकिन जम्मू के इर्द गिर्द मुसलमान। जम्मू से आप नीचे आ जाएं तो फिर उसके बाद आ जाता है आपका ये जो जिसमें कादियान है, ये जो गुरदासपुर का इलाका आ जाएगा, फिर अमृतसर का इलाका आ जाएगा, फिर हमारा जो फिरोजपुर का इलाका भी नीचे होता हाता एंड तक वो राजस्थान के कोने तक आके पहुंच जाता है। और राजस्थान का किसान भी जो है वो भी इनके साथ है, जरूरत तक सारा। आप देखें उनकी जो सारी बोली वही है, वो जो हमारे मोहम्मद अली साहब जो फिल्मों में बोला करते थे ना, ठुमका लगा के, वही वाली बोली जो है उनकी वही चली आ रही। तो ये पूरा इलाका अगर डिस्टर्ब हो जाता है तो इनको सबसे बड़ा एडवांटेज क्या है, इनकी बैक पे कोई दुश्मन नहीं है। देखें इंडियन फोर्सेस जो हैं वो पाकिस्तान के बॉर्डर पे पैराट्रूपर से नहीं उतर सकती, सही, अनलेस पाकिस्तान जो है वो इंडियन फोर्सेस को कहे कि आओ लाहौर का बेस इस्तेमाल कर लो या सियालकोट का बेस इस्तेमाल कर लो या आगे जाके कोई और नीचे बहाल नगर का बेस इस्तेमाल, ये मदद करें और ये ट्रुप्स के अंदर उनके टैंक्स को बाकी चीजों को, तो तब वो उनको घेरे में ले सकते हैं। अदरवाइज या कश्मीर हो या ये सारा कुछ। इसका मतलब ये है कि जो लोग ये समझते हैं कि इंडिया जो है इस वक्त किसी किस्म की एक्शन लेने के लिए इन सिखों पे तैयार है तो गलत। उनके पास एक ही रास्ता बचता है, टू हैव अ वॉर विद पाकिस्तान, क्योंकि जब वो पाकिस्तान ये राइट करने के लिए फिर वो इसलिए और कोई मोदी के पास तो रास्ता बचा ही नहीं। बांग्लादेश से जंग नहीं वो लड़ सकता, क्योंकि लोग कहेंगे बांग्लादेश से हमारी क्या लड़ाई है। श्रीलंका में वो बहुत कोशिश की उन्होंने, उस राजीव गांधी को मरवा दिया उन्होंने इसी चक्कर के अंदर, और बेचारे टामिल्स जो थे उनका सत्यानाश कर दिया, यहां भी सत्यानाश किया, वहां भी किया, आखिर बंदरा नायक उसका मियाँ, फिर जो दूसरे तीसरे। लेकिन और ये सब जंग क्या कैसे लड़ने उसने, आपने एक झलक देख ली पहले फरवरी में गुज़श्ता साल, अब उनके अंदर जंग लड़ने का कोई हौसला भी है। पहली बात तो ये है, और ये जंग कितनी तवील होगी इसकी क्या गारंटी है, ये तो तय है। दूसरे खिलाड़ी इसमें नहीं कूद के आएंगे, चीन नहीं कूदेगा, इंडिया को सारा पता तो है। ये तो तय है क्या कि इंडिया पाकिस्तान की जंग घंटों की जंग होगी, उससे आगे दुनिया की नब्ज जो है ना वो कांपना शुरू हो जाएगी। इसलिए कि कोई बंदा ना पाकिस्तान पे भरोसा करता है ना इंडिया पे करता है कि न्यूक्लियर वेपन जो है इस्तेमाल नहीं करेंगे। और न्यूक्लियर वेपन का मतलब ये होता है कि वन स्टार्टेड, मैं शुरू में जब हम एडमिनिस्ट्रेशन में गए थे तो क्लाशनकोफ नई आए थे, आपको याद होगा। सही। तो क्लाशनकोफ आई थी तो एक दूसरे को आज भी खबर लगी हुई है कि नशरियाती इदारे पे कि जो एटमी जंग अमेरिका ने रोकी रोकी पिछले दिन जब